तो जेका वक्त जेका तरसे न थो बशीर उडे जो नज़म आहे त वक्त मुसाफ़िर तरसी पो ए वक्त मुसाफ़िर तरसी पो तूं धरती जे हिन गोले ते मां गीत लिखां को मस्ती मां उन घाटाणी जे चोले चो मगरूरी सां दौड़ी थो वक्त के चए चो मगरूरी सां दौड़ी थो चो दिलबर दिल खां तोड़ी थो चो हसरत जा तो शहर लुटी चो मोहब्बत की चो पाड़ पटी बेरहम भला चो आई तू तरसी पो का तात खणी ऐं चांदो पीजी रात खणी तू पांद बिजाए नैणन जा चंड तकींदे लेटी तू पांद बिजाए नैणन जा चंड तकींदे लेटी पए मां चप रखां परवान जियां उन कोमल मुख जे शोले ते ए वक्त मुसाफ़िर तरसी पो तू धरती जे उन बोले ते मां गीत लिखां को मस्ती मां उन घाटियाणी जे चोले ॾिस सांझ थदी जो सांवर ॾींहुं ॾिस सांझ थदी जो सांवर ॾियूं की टहक ॾियनि थियूं खूअर ते की ख़ुशबू लहे था भंवर मिड़नि तिल ॿाहिरां जे चोले ते ए वक्त मुसाफ़िर तरसी पो धरती जे हिन गोले ते मां गीत लिखां को मस्ती मां उन घाटियाणी जे चोले ते घाटियाणी जे चोले दुनिया में जेकॾहिं माण्हू आयो आहे जंहिं शेर सफ़र न कयो किताब न पढ़िया ख़ूबसूरती न ॾिठी सम्झो त हुन जो दुनिया में जीअण जेका आहे ईअं ई सम्झी वठो हक़ीक़त आहे दुनिया जी कई वक़्तु आहे वक़्त में हिन वारी जी रेत जीअं आहे जी पंहिंजे वक़्तु हथ मां निकिरी ईंदो त ख़बर ई पवंदी हिन करे कोई शायदि चयो त कोपल जुगनू कोपल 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 जुगनू कोपल कोपल हर पल थी आहे पंहिंजी ख़ुशबू जो बि कल सिंधो जोड़ो आहे जंहिंजो मंत्र वरी हिते को शायदि चयो चमन हार करी चयो त जी सिज लही वियो कल्ह सिज लही वियो कल्ह सिज लही वियो कल्ह ती अॼु बि लही वेंदो जे यादि कॾहिं ढोलिया कुझु दर्द लही वेंदो बुकनि जी विछोटियुनि खे एॾो न वधा सांवर हिन जीवन जो जल्दी चंड लही वेंदो चंड लही आख़िर गलोड़ी शाइरी आहे दरिया जे न रहंदो दरिया जे न रहंदो को ख्वाब कोन ॾिसंदो का छोकिरी कपर तां ॾिसंदी न नैण ताणे के ॻोठ साण कंहिंजियूं कंहिं ॻोठ साण कंहिंजियूं ॻाल्हियूं न पोइ थींदियूं रहंदी न का मोहबत थींदी न का जुदाई रहंदी न का मोहबत थींदी न का जुदाई किताबनि में आहिनि नशा आशिकी जा किताबनि में आहिनि नशा आशिकी जा हसीननि जूं चंचल अदाऊं वणनि थियूं सिंधू जे किनारनि जूं रंगीन शामूं सिंधू जे किनारनि जूं रंगीन शामूं गुलाबनि खां गहरियूं घटाऊं वणनि थियूं मोहबत में मखमूर लहराई मूंखे जूं अदाऊं ख़ताऊं वणनि थियूं